हनेबहःपिं सकलें झ्वलय् दुपिं पासापिं दुनुगलंनिसें ज्वजलपा। थौं नेपाल संवत् 1137 दँ बछलाथ्व दशमी। अय् धइगु झी सकसियां हे म्हस्यूम्ह समाजसेवी, क्रान्तिकारी, राजनीतिक व्यक्तित्व, संस्कृतिकर्मी, साहित्यकर्मी प्रेमबहादुर कसाःजुया 100 दँ मुनी। 100 दँ मुनी हनेगु झ्वलय् नकतिनि पासा शरद कसाःजुं धयादी थें थौं थ्व उलेज्या खँय् जक खः। दच्छिया दुने ज्याझ्वः मेमेगु नं जुयां वइतिनि। थौं झीसं बुन्हि हनाच्वनाम्ह प्रेमबहादुर कसाःजु, वय्कःया ध्वाखा छिकपिन्सं सकसियां स्वयाच्वनादीगु दु, खंगु दु। वय्कःया मचाबलय्‌सिया धात्थेंया नां प्रेमरत्न खः। मचाबलय् वय्कलं फारसी व उर्दू भाय् ब्वनादीगु जुयाच्वन। फारसी व उर्दू ब्वने धुंकाः लिपा वयां च्वयेगु शिक्षाया लागि दरबार स्कुलय् वनादिल। दरबार स्कुलय् जाँच कायेत उबलय् राणा सरकारपाखें सरदार ज्वालासिंह हमाल झाइगु जुयाच्वन। अले प्रेमबहादुर फुक्क तगिंया जाँचय् न्ह्याबलें न्ह्यागु जाँच काःसां दोस्रा बाहेक तेस्रा तक नं मजुइम्ह जुयाच्वन। ब्वनीगुलिइ थपाय्‌सकं बहादुरम्ह जुयाः वय्कः सरदार ज्वालासिंह हमालजुं प्रेमरत्न मखु, प्रेमबहादुर धकाः धयादी। प्रेमरत्न सुरुकथं प्रेमबहादुर जुल। थ्व विक्रम सम्वत 1987 सालपाखेया खँ खः। अथे हे थें झी थ्व आशा सफू कुथिया लुखाया नापसं च्वनाच्वना। थ्व आशा सफू कुथि प्रेमबहादुर कसाःजुया हनेबहःम्ह अबुजु आशामान सिंहया नामं छ्वयातःगु खः। अले आशामान सिंह वय्कःया बौ, वय्कःया नां नं न्हापा आशामान सिंह मखु, आशाकाजी जुयाच्वन। राणाकालय् ओहो थ्वं थःगु नां काजी धकाः तल। काजी धायेबलय् ला मन्त्री, प्रधानमन्त्री का, छं आशाकाजी धकाः नां मखु, छंगु नां थनिंनिसें आशामान सिंह जुल धकाः नां हिलाब्यूगु जुयाच्वन। अज्याःपिं निम्ह व्यक्तित्वया न्ह्यःने थौं झीसं प्रेमबहादुर कसाःजुया 100 दँ बुन्हि हनाच्वना। बुन्हि झीगु संस्कार कथं, झीगु संस्कृति कथं थः बूगु छेँय् वा थः च्वनागु छेँय् हनेमाःगु खः। थौं दुःखया खँ, प्रेमबहादुर कसाःजुया केल मासंगल्ली तःधं लिपि खः कि छु खः? अन वय्कःया छेँ खः, वय्कः बूगु छेँ खः, व छेँ मदये धुंकल। दाइपुजाया नामय् नं मन्त, काय्‌पिनि नामय् नं मन्त, व मेपिनिगु नामय् लाःवने धुंकल। वास्तवय् झीसं व छेँयात छगू स्मारक कथं ल्यंका तये फयेमाःगु खः। थ्व दुःखया खँ खः। तर अय्‌सां नं थौं गुगु चुकय् च्वनाः झीसं प्रेमबहादुर कसाःजुया 100 दँ बुन्हि हनाच्वना, थ्व छगू तसकं पवित्रगु थाय् खः। अय्‌जुयाः थौंया बुन्हि झीसं थ्व थासय् हनेमाःगु खः। छाय् पवित्रगु थाय् ले धायेबलय् प्रेमबहादुर कसाःजु बूगु छेँ मखुसां तबि नं वय्कःया जीवनकालय् उप्वः ई वय्कलं छ्यःगु थाय् थ्व खः, थ्व छेँ खः। अले थ्व छेँ वय्कःया थःगु जीवनकालय् दकलय् लिपा उप्वः ई व्यतीत जूगु थाय् जक मखु कि, थ्व हनेबहःम्ह नेपाल भाषाया नांजाःम्ह बाखं च्वमि पूर्णदास श्रेष्ठजुया छेँ खः। गुगु छेँ 2041-42 सालपाखे च्वसापासां न्याना कायेगु ज्या जूगु खः। उलि जक नं मखु, पूर्णदास श्रेष्ठजुया थ्व छेँ जुइ न्ह्यः थन नेपाल भाषाया जक मखु, खस नेपाली भाषाया तक नं तसकं नांजाःम्ह साहित्यकार हृदयचन्द्र सिंहजुया पाजुया छेँ खः। वय्कः मचाबलय् थ्व हे छेँ ब्वलंगु जुयाच्वन। अय्‌जुयाः भान्जा फुक्कसियां रेचन छेँ भान्दाइ भान्दाइ धयागु जुयाच्वन। उकिं थज्याःगु किसिमं पवित्र थ्व थासय् च्वनाः थौं झीसं प्रेमबहादुर कथालुया 100 दँ बुन्हि हनेगु व दच्छियंकं हनेगु झ्वलय् सुरु याये धइगु तसकं हे लसताया खँ खः। न्हाचः जिं प्रेमबहादुर कसाःजुयात समाजसेवी, क्रान्तिकारी कथं धया, वय्‌कःया जीवनया पाना ठ्याक्क पुरा स्वयेबलय् तसकं क्रान्तिकारी खँ दु। 1997 सालया प्रजा परिषदया गु काण्ड जुल, वयां दत्या लिपा वय्‌कलं नेपाल प्रजातन्त्र संघ धकाः क्रान्तिकारीतय्‌गु छगू दल स्वनादीगु जुयाच्वन। व क्रान्तिकारी दल स्वनाः पानक ज्या याये मुलावं हे दुजःपिं मध्ये छम्हस्यां धोखा ब्यूगु कारणं यानाः व पार्टी भताभंग जूगु जुयाच्वन। अले वय्‌कः इस्वी सन् 1942, अय् 1998-89 सालपाखे आखः ब्वनेत सरकारी पत्तां भारतया पतनय् झाःगु जुयाच्वन। अवसाननिसें वय्‌कः चाहिँ राजनीतिइ संलग्न जुयादीगु जुयाच्वन। अले 2001 सालय् प्रेम दाइनं बिए जाँच बियादीगु जुयाच्वन। बिए जाँच सिधये धुंसेंलि सरकारी भत्ता मवयाः वय्‌कः नेपाल लिहां झाःगु जुयाच्वन। नेपालय् निरंकुश राणा शासनयात हांनिसें लिना छ्वयेमाः धइगु वय्‌कःया बिचाः, तसकं हे क्रान्तिकारी बिचाः। व हे क्रान्तिकारी बिचाः कथं वय्‌कलं ल्याय्‌म्हतय्‌त मुंकाः क्रान्ति हे यायेमाः धइगु कथं ज्या यायेगु लागि साहित्यिक ख्यलय् वय्‌कः गुजः कथं लात धायेबलय् 2002 सालय् करुणाकुञ्ज धइगु बैगः प्याखं खस नेपाली भाषां च्वयादीगु जुयाच्वन। अले व प्याखंया खेसरा मूल प्रति वय्‌कःया छम्ह विद्यार्थीं छकः स्वये धकाः यंकूगु जुयाच्वन। लिपा व ला बबर शमशेरया काय् जुयाच्वन। थः बौम्हय्‌सिगु ल्हातिइ थ्यंकल खनी, व खेसरा अनवं थनवं मदया वन। थ्व खँ प्रेमबहादुर कसाःजुं यक्व लिपा थः हे छम्ह विद्यार्थी नीर विक्रम प्यासीपाखें न्यनादीगु जुयाच्वन। अले मूल खेसरा मरुसां तबि नं वय्‌कलं थःगु हे छेँया बैगलय् ल्वःपिं क्रान्तिकारी विचार दुपिं ल्याय्‌म्हपिं मुनाः प्याखं स्यनादीगु जुयाच्वन। अले गोप्य नक्सां संगठन यायेगु लागि शिक्षा बीगु उद्देश्यं जक व प्याखं वय्‌कलं च्वयादीगु। प्यला तक रिहर्सल याःगु। अले थुगु, अले थुलि क्रान्तिकारी वय्‌कःपिं कि गणेशमान सिंहजु झ्यालखानां बिस्युं झाःबलय् वय्‌कःयात सुसुकेगु ज्या याःपिं मध्ये व हे पार्टीया कार्यकर्ता क्वथय्। अथे हे वय्‌कलं व नाटकया छथाय् च्वयेमाःगु उद्देश्य धकाः कनादीगु राणाशाही विरुद्धय् राजनीतिक सुइ बीमाःगुलिं करुणाकुञ्ज च्वयागु। अले वय्‌कःया व करुणाकुञ्ज व प्याखं खः, व प्याखंयात नेवाः भाषां प्रायश्चित्त धकाः नां तयाः पिकायेगु इच्छा दुगु जुयाच्वन। विज्ञापन नं यानादीगु खः, थौं तकं पिहां वःगु मदुनि। व प्याखं थ्व 100 दँ बुन्हिया लसताय् थ्व दच्छिया दुने पिहां वइगु खँ छिकपिन्त कनाच्वना। झीथाय् थौंकन्हय् स्थानीय तहया, थ्व गणतन्त्र वये धुंकाः स्थानीय तहया आः चुनाव जुइत्यंगु दु। थ्व चुनावया सिलसिलाय् प्रेम दाइयात स्वानाः छता खँ थन कने मास्ति वल। पद्म शमशेर, 3.3 पद्म शमशेरया पालय् नेपालय् न्हापां म्युनिसिपालिटीया चुनाव जूगु जुयाच्वन। व इलय् जनतां राजनैतिक अधिकार छु धइगु स्यू हे मखु जुयाच्वन, सःस्यूसां तकं नं। अले झी हनेबहःम्ह प्रेम दाइ म्युनिसिपालिटीया चुनावय् दनादीगु जुयाच्वन। व तिया तःधंगु चुकय् राजनैतिक भाषण नं ब्यूगु जतन वय्कलं। चुनावय् दनादिल, तर घ्रेफु स्वंगू खँ छु धाःसा अबलय् चुनावय् छखा छेँय् छगू भोट कुर्कीगु जुयाच्वन। अले बुथय् वनाः नं कुर्के म्वाःगु जुयाच्वन। छेँया मूलिं सल्लाह यासें वा मयासें भोटय् छगू चिं तयाः छ्वइगु जुयाच्वन। अले न्ह्याम्हसां छम्हय्सित का थ्व बुथय् वनाः कुर्का वा धकाः छ्वइगु जुयाच्वन। अले बुथय् च्वंपति सरकारी मनुखं सुयात त्याके माःगु खः, का छं धाःगु बाकस, छिमिसं कुर्के माःगु बाकस थ्व हे खः धकाः क्यनीगु जुयाच्वन। अले उबलय् वय्कःलिसे चुनावय् प्रतिद्वन्द्वी जुयाः ल्वाःम्ह भद्रकाली हाउसया नांजाःम्ह साहु, राणातय् तसकं हे यःम्ह मनू उदयलाल श्रेष्ठ जुयाच्वन। चुनावय् जुइबलय् स्वाभाविक खँ खः। चुनावय् खँ पिहां वयाः लिपा हाकनं मेगु छगू चुनाव जुयाः लुमंसे वल। थ्व थः नं शिक्षक जुयाः नातां यक्व तक पञ्चायत नाप संघर्ष याये धुंकाः शिक्षकतय्सं नं संगठन याये अधिकार लाके फत। अले शिक्षक संगठन नं दत, चुनाव नं जुल। अले व चुनावय् वामपन्थी विचारधारा व प्रजातान्त्रिक विचारधारायापिनि प्याक जुयाः वसन्त कुमार मानन्धरजुयात चुनावय् थनीगु जुयाजुल। प्रेम दाइ माने जुया मदी। जि नं चुनावय् दने धुंकाः विद्रोह यानाः चुनावय् दनादिल। यक्वसियां वय्कःयात ह्यय्कल, तर अहँ, जि चुनावय् दने धुंकाः दनादिल। आः थन झी दुर्गालाल दाइ न्ह्यःने दी, अबलय् वय्कः नं शिक्षक खः। अले चुनावया दिनय् चुनावया भोट कुर्केगु ज्या जूगु थ्व डिल्लीबजारया पद्मकन्या स्कुलय् खः। का दुर्गालाल, जि चुनावय् दना नि का धाःबलय् प्रेम दाइ, छिं न्ह्यागु धाःगु खँ न्यने, तर भोट छता फ्वनादी मते, जिं बी फइ मखु धकाः बियामदी। अले निश्चित प्रेम दाइया एजेन्ट जि। अले म्हस्यू तास्यू फुक्कसित गय् यानाः क्याम्पेन यायेमाःगु जुल। बहनी भोट ल्याःखायेमाःगु ज्या जुल। वसन्त कुमार मानन्धरजुया भोट ल्याःखायेत प्रतिनिधि हे मरु। भोट ल्याःखायेमाःगु जुल, दु हे मरु, दु हे मरु, छु याये, म्हस्यू तास्यू नामं याःसा छ्वयाच्वनागु दल। प्रेम दाइया एजेन्ट जि, अले विपक्षया भोट काउन्टिङय् प्रतिनिधि जुयाच्वनेमाःम्ह जि। अले प्रेम दाइया प्रतिनिधि जुयाच्वंम्ह हनेबहःम्ह कृष्ण भगवान श्रेष्ठ, वय्कः नं शिक्षक अबलय् एमालय्। अले जिपिं निम्ह चच्छि च्वना, अले मेम्ह सु धायेबलय् निर्वाचन आयुक्त जूम्ह वामपन्थी विचारधारायाम्ह गोविन्दलाल मानन्धर। स्वम्ह वाम विचार दुपिं च्वनाः चच्छि भोट ल्याःखानाः छगू भोटं वसन्त कुमार मानन्धर त्याः। उ इलय् बेइमानी याःगु खःसा सदर व बदर मतं नं प्रेम दाइयात त्याके ज्यूगु खः। तर चुनावय् उलि इमानदारिता यानाः जिमिसं अबलय् क्यना, छगू भोटं प्रेम दाइ बुत धइगु पित बिया। तर व इलय् आः छुं ज्या प्रेम दाइ त्याःगु खःसा शिक्षक संगठनया गतिविधि गथे थें जुइ, शिक्षक संघं छु उपलब्धि काइ, छिमिसं ला मखु हे ज्या यात धकाः सराः ब्यूपिं तक नं दु। थ्व छगू चुनावया खँ जुल। 2003 सालय् जुद्धशमशेरं राजपाट फुक्कं त्याग यानाः पिहां वंगु इलय् साधु बिरालो धइगु शीर्षक तयाः पर्चा इनेगु ज्या याःगु दु। व पर्चा च्वयेगु ज्या लिसें इनेगु ज्याय् अप्वः सक्रिय प्रेम दाइया पार्टीयापिं मनूत हे दु। अय् धइथें 2004 साल वैशाख 17 गते, 19 गते व 21 गते अत अत यानाः नेपालय् दकलय् न्हापां हे राणातय् विरुद्धय् ऐतिहासिक सत्याग्रह जूगु जुयाच्वन। व सत्याग्रहया अप्वः कार्यकर्ता नं झी प्रेम दाइ नं हे स्वंगू पार्टीया कार्यकर्तापिं जुयाच्वन। थुजोकथं वय्कः क्रान्तिकारी राजनैतिक कार्यकर्ता जुयाः पिहां वंगु जुल। अले थुलि तक वय्कः क्रान्तिकारी कि वय्कःयात राणा सरकारं गुँ हालतय् नं ज्वनेगु छगू योजना दय्कूगु जुयाच्वन। अले झी नांजाःम्ह नेपाली भाषाया पत्रकार, साहित्यकार व नेपाल भाषां नं ल्हाः न्ह्याकादीम्ह श्यामप्रसाद शर्मा वीरगंजयाम्ह, वय्कलं थःगु छगू संस्मरणय् च्वयादीकथं 2004 सालया कार्तिक धुंकाः वय्कः नं जेलय् लाःगु, अले आवंलि थ्व ज्याय् सने मखुत धकाः भ्वं याकाः त्वःतूगु। वय्कःया सम्पर्क रक्सौलय् च्वनाः पार्टी अफिस चाय्काः ज्या यानाच्वंपिं तःगु राजनैतिक दलत मध्ये झी प्रेम दाइ नाप नं झी निरञ्जन गोविन्द वैद्यजुपाखें स्वापू दुगु जुयाच्वन। अले व इलय् राणातय्सं गुगुं नं किसिमं प्रेम दाइयात ज्वनेगु लागि रक्सौलं कलकत्ता वनेगु खबर श्यामप्रसाद शर्मापाखें कयाः, तर मखुगु खँ ब्याकाः हे थथे याये, अथे याये, अनं हे गिरफ्तार यायेगु योजना खःसां मखुसां फलानाथाय् थ्व इपिं गोप्य ढंगं मुनेत्यंगु दु धकाः राणायात बियाबिल श्यामप्रसाद शर्माजुं। सरकारं ज्वन धकाः हःबलय् सुं हे मथ्यं, छं फताखँ जिमित कन का धाःबलय् फताखँ कनागु मखु, भारतं वइम्ह छम्ह प्रतिनिधि मथ्यंगु जुयाः व मजूगु जुयाच्वन। आः व मेथाय् कलकत्ताय् याइगु दु धकाः हानं नं मेगु सूचना बिल। तर कलकत्ताय् मेम्ह मनूयात गुप्तचर यानाः छ्वये धाःबलय् मेम्ह मनूया सिबें जि हे खः धकं वय्कःया सतीम्ह जिं हे माओ यानाबी धकाः हानं राणा सरकारयात झंगः लायेगु कथं श्यामप्रसाद शर्माजुं जिम्मा काल धाः। अले भारतं कलकत्ता, रक्सौलं कलकत्ता वनेगु इलय् सुगौली थासय् थ्यंकाः प्रेम दाइयात बेहोस यानाः सिसा सित, म्वाःसा म्वात, अनंनिसें थन नेपाः हयेगु कुतः याःगु जुयाच्वन। अबलय् नं गय् गय् यानाः छलय् यानाः प्रेम दाइयात बचय् याःम्ह झी श्यामप्रसाद शर्मा जुयाच्वन। अले रक्सौलय् दुगु इलय् झीसं नेपाली भाषाया, खस नेपाली भाषाया तसकं नांजाःम्ह लक्ष्मीप्रसाद देवकोटा। लक्ष्मीप्रसाद देवकोटायात क्रान्तिकारी कविता च्वयेमाल धकाः झ्याउरे लसय् पहाडी पुकार धइगु ताःहाकःगु कविता च्वके ब्यूम्ह झी प्रेम दाइ जुयाच्वन। अले प्रेम दाइनं लक्ष्मीप्रसाद देवकोटां च्वयाहःगु व पहाडी पुकार स्वये धुंकाः चित्त बुझे मजुयाः उकी थःम्हं हे च्वयाः 11 चरण उकी तनाः पिकाःगु जुयाच्वन। व खनाः झी लक्ष्मीप्रसाद देवकोटाजुं ओहो, प्रेमबहादुर, छि ला तसकं उग्र खनीसा धकाः धाःगु जुयाच्वन। थ्व खँ प्रेम दाइनं थःगु कविता सफू त्यफूया भूमिकाय् च्वयादीगु दु। अले प्रेम दाइ सुरुइ नेपाल भाषाया लेखकया सिबें नं अप्वः थुजः कथं समाजसेवी, राजनीतिज्ञ, क्रान्तिकारी खनीसा। अले छपु निपु कविता वय्कलं शारदाय् च्वयाः नं पिकाःगु जुयाच्वन। तर नेपाल भाषा गय् जुयाः लाः वल धाःसा वय्कः धायेबलय् थ्व राजनीतिक गतिविधिया झ्वलय् हनेबहःम्ह धर्मरत्न यमिजुं झी प्रेम दाइयात छपु पौ च्वयादीगु जुयाच्वन। अले व पौ च्वयाः उकी नेपाल भाषाया कविता छपु नं छ्वयादीगु जुयाच्वन। अले प्रेम दाइनं उकिया लिसलय् पौ च्वयाः छपु कविता आह्वान धकाः च्वयादीगु जुयाच्वन। अले व आह्वान धाःगु प्रेम दाइनं दकलय् न्हापां च्वयादीगु कविता धइगु थथे दु। अन थन गगनय् घनघोर घटा, अति व्यापक केवल भीष्म छटा, सूर्य किरणया उज्ज्वल दीपक, लोप जुया जुल दुनिया घातक। अन थन गगनय् घनघोर घटा, अति व्यापक केवल भीषण छटा, सूर्य किरणया उज्ज्वल दीपक, लोप जुया जुल दुनिया घातक। अन नं थन नं तमया खानि, चञ्चल कोमल मनया हानि, खने छुं दुगु मखु आः थन जगतय्, दुःखकर दिन जिं गन यायेगु कतय्। अन नं थन नं तमया खानि, चञ्चल कोमल मनया हानि, खने छुं दुगु मखु आः थन जगतय्, दुःखकर दिन जिं गन यायेगु कतय्। वीर बहादुर धाःपिं पासा, पिकया आः जिं उपाय खासा। आँधी जुयाः झी सकलें वनेनु, दुष्ट घटाया दुर्गति यायेनु। वीर बहादुर धाःपिं पासा, पिकया आः जिं उपाय खासा। आँधी जुयाः झी सकलें वनेनु, दुष्ट घटाया दुर्गति यायेनु। दकलय् न्हापां प्रेम दाइनं नेवाः भाषां च्वयादीगु कविता थ्व खःसां नं झी नेपाल भाषा जगतय् समालोचना याइपिन्सं यक्वस्यां हे धर्मोदय पत्रिकाया दँ 2 ल्याः 21 पिदंगु मत धइगु कविता वय्कःया दकलय् न्हापांगु कविता धकाः च्वयेगु न्ह्यथनेगु यानाच्वंगु दु। थ्व कविता वय्कःया वास्तवय् न्हापांगु कविता खः। अले अनं लिपा नेपाल भाषाय् लेख च्वयेगु बानी जुयावन खनिसा वय्कःया। बानी जुजुं वनाः लिपा स्वदँ तक हाकनं मच्वयेगु नं ज्या जुल। अले धर्मोदय पत्रिकाया अन्तरंग सम्पादक जुइ मासेंलि तिनि हाकनं नेवाः भाषां वय्कलं च्वयेगु यानादीगु खः। अले धर्मोदय पत्रिकाय् नं दकलय् न्हापां ला मत कविता पिहां वल। अले मतया छगू अंक लिपा ह्याउँमचा धइगु निबन्ध पिहां वल। अले यक्वस्यां न्हापां कविता च्वल, अनं निबन्ध च्वल धइगु। तर प्रेम दाइनं थःम्हं न्ह्यथनादीकथं वय्कलं ह्याउँमचा व मत धइगु च्वयाः नापं हे छ्वःगु ज्या च्वन। तर पिकाःबलय् दकलय् न्हापां च्वःगु व ह्याउँमचा निबन्ध पिमकासें मत निं पिकाःगु ज्या च्वन। अय्जुयाः पियाःगु न्हापा खःसां च्वःगु म्हिति कथं व ह्याउँमचा न्हापा खः। अले थज्याःगु किसिमं बुलुं बुलुं वय्कः नेपाल भाषा साहित्य ख्यलय् लात, थातं च्वन, भाषा निभाः हे जुयादिल, धात्थें झीगु भाषा निभाः हे जुयादिल, झी यक्वसित हःपाः बियादिल, थःम्हं जक मखु, झी संसारय् विडम्बना धइगु साहित्यकारतय्गु परिवारय् साहित्यकारया अंश काइपिं दइगु, तर साहित्यकारं च्वःगु साहित्ययात नालाः थः नं साहित्यकार जुइपिं कम जक जुइगु। अय् हे ज्याखँ झी प्रेम दाइया छेँय् जक मखु, झी फुक्कसित नं जूगु दु। अले छकः ला थज्याःगु किसिमं निराश जुयादिल वय्कः। थ्व शिक्षक पद्मोदयलय् शिक्षक खः। वय्कः पद्मोदयया संस्थापक मध्ये छम्ह नं खः। अथे शान्तिनिकुञ्ज ऐतिहासिक क्रान्तिकारी स्कुल, उकिया नं संस्थापक मध्ये छम्ह नं खः। अले वय्कः छम्ह तःधंम्ह हुलाक तिकतिया संकलक नं खः। अय्जुयाः थौं झीगु थ्व ब्यानरय् व फर्स्ट डे कभर 2071 सालय् पिहां वःगु फिल्म दु। नेपाल भाषा साहित्य ख्यःया स्वम्ह महारथीपिनिगु जक हुलाकपाखें तिकति पिहां वःगु दु। छगू महाकवि सिद्धिदास महाजुयागु, मेगु झी कवि महाकवि चित्तधर हृदयजुयागु, अले मेगु जुल झी तर समाजसेवी धकाः च्वयातःगु दु, भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःयागु। धायेबलय् सरकार राणाकालंनिसें संघर्ष यायां यायां थ्व भाषाया मान्यताया लागि, थुकिया प्रचार प्रसार व विकास समुन्नतिया लागि हुलाक तिकत संकलक छम्ह थः हे नं हुलाक तिकतया व्यक्तित्व जुयाः पिदने फु धइगु वय्कःया लिसेलिसें झी सकसिगु कुतः खः। अले दकलय् लिपा थ्व लसकुसया झ्वलय् छिकपिन्त थपाय्‌हाकः खँ ल्हाये धुंकाः नं धायेमाःगु छता खँ छु ले धकाः धायेबलय् थौं थ्व बुनिया सुरु जक खः। दच्छिया दुने मेमेगु नं यक्व ज्या जुइतिनि। थनिं स्वदँ न्ह्यः च्वसापासाया थ्व हे छेँय् प्रेम दाइया बुनिया लसताय् थ्व हे लाय् झी हनेबहःम्ह सत्यमोहन दाइया बुनि नं लाः, च्वसापासाया बुनि नं थ्व हे लाय् लाः। अले मेमेपिं नं तःम्ह हे दु साहित्यकारपिं, थ्व बछलां बुनि लाःपिं। अले मदये धुंकूपिं जक मखु, दनिपिं नं तःम्ह तःम्हय्‌सिया मंकाः बुनि हनाः लय्‌लय् पतिकं दच्छियंकं हे न्ह्याकागु खः। लछिया छगू ज्याझ्वः। अले भुखाय् ब्वल, अनं लिपा दिउ स्वये, यक्वस्यां थ्व भुखाय् ब्वःगुलिं च्वसापासाया थपाय्‌सकं बांलाःगु ज्याझ्वः छगू नं दिनावन धकाः च्वंगु। तर व भुखाय् ब्वयाः दिउ मखु, छगू चक्र बछलांनिसें चौला तकया सिधल। अन न्हूकथं छु ज्या याःसा जी धकाः बिचाः यायां वनागु खः। आः गथे अबलय् दच्छियंकं बुनि हनेगु ज्या जुयावन। आः थुसी थ्व प्रेम दाइया बुनि थनिंनिसें कयाः दच्छिया दुने तःगु ज्याझ्वः झीसं यायेमानि, यायेतिनि। उकिया फुक्कं नालिबेलि आः न्ह्यः मथंसां तबि नं मू खँ धयागु छगू वय्कःया व्यक्तित्वयात कयाः, वय्कःया देनयात कयाः प्रेमबहादुर लुमन्ति पुथि छगू पिकायेगु। प्रेमबहादुरया किपा तयाः क्वाइन वा सिक्का पिकायेगु। अय्‌धें वय्कःया पिमदंनिगु न्हाचः कयाः व करुणाकुञ्जया नेवाः भाषां उल्था प्रायश्चित प्याखं पिकायेगु। अथे धइथें वय्कःयात म्हसीके फइगु मेमेगु सामग्रीत न्ह्यब्वयेगु खःसा आः छु धकाः धाये कि 2022 साल असारया 4 गते, लुमंकादिसँ, तसकं अःपु, 2022, 22 या 2, असारया 3 व गतेया 4। 22 साल असार 4 गते च्वसापासाया दुजः मुँज्यां प्रेमबहादुर कसाःजुया प्रस्तावय् नेपाल भाषाया साहित्यया देगः दय्केगु सर्वसम्मतिं पारित याःगु खः। नेपाल भाषा साहित्यया द्यः दय्केगु, अले द्यः सु ले धायेबलय् नेपाल भाषाया न्हू व पुलांगु मुक्कं सफू। अले व देगलय् विशेष, विशेष धइगु शब्द दु। विशेष नां दंपिं न्हूपिं व पुलांपिं साहित्यिक व भाषा केहेँपिनिगु किपा, अले ल्हातिं च्वयातःगु अथवा फोटो तयेगु। अले सम्मेलन आदि यायेत तःकूगु कोठा दय्केगु। अले थ्व ज्याया भाला उबलय् उगु हे मुँज्यां संयोजक प्रेमबहादुर कसाः, अले दुजःपिं निम्ह स्वयम्भूलाल श्रेष्ठ व ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य स्वम्हसित ब्यूगु खः। वय्कःपिन्सं तःधं तक हे कुतः यानादिल, तर थ्व कुतः तालाये मफुत। आः थनिं 4 दँ न्ह्यः वय्कःया व हे कुतःया फलस्वरूप थौंकन्हय् दुपिं दुजःपिनिगु कुतलं यक्वसिगु ग्वाहालि कयाः व च्वसापासा थःगु हे छुं भचा मुनाच्वंगु दां नापं तयाः थ्व च्वसापासाया भवन दय्केगु ज्या जूगु खः। थ्व साहित्य देगः खः। प्रेमबहादुर कसाःजुं थः म्वाःबलय् थ्व मखंसां तबि नं थौं थ्व पूवंगु धइगु वय्कःया म्हगस पूवंगु खः। आः थ्व म्हगस पूवन। अले उबलय्निसें नेपाल भाषाया थ्व नांजाःपिं विशेष विशेष साहित्यकार व भाषाप्रेमीपिनिगु किपा मुनेगु, मुनेगु ज्या नं जूगु खः। तर छपा किपा जक मुनेत नं यायेमाः धइपिं झी यक्व दु। जिं छु यायेमाः धकाः न्यनीपिं नं दु। अले थथे छगू यायेमाल धाल कि कन्सां नाप मलाइपिं नं यक्व दु। किसिम किसिमया किपा मुनेगु ज्या जुल। छगू हे साइज मजू, थासय् नं मलाः, तनावनीगु। अले थ्व ज्या न्ह्याकेमाल धकाः थ्व भवन दये धुंकूसेंलि जिं यक्वसिया धयाः छम्ह निम्हय्सिं यानाबिल, यक्वसियां न्हापा थें। आः थथे धयाः मजिल धकाः जिं छिकपिं मध्ये यक्वसिगु किपा छिकपिन्सं मसीक छु छु स्रोतं गनं गनं काये ज्यूगु खः कयाः आः तये धुनागु दु। 450 झी नेपाल भाषा लेखक व सेवीपिनिगु छगू हे साइजया फोटो नां नापं हे कम्प्युटरं टाइप यानाः च्वसापासायाके दये धुंकूगु दु। मेगु आः 500यु मुइ धइगु खँ थ्व जुयां वनी तिनि। थुजःकथं प्रेमबहादुर कसाःजुया म्हगस ला पूवन। आः व म्हगस छकः पूवनाः गाः कि मगाः, आः झीसं यक्व बिचाः यायेमाःगु जुल, ताःहाकः खँ मल्हाये। तर थौंया दिं झी कार्ल मार्क्सया 200 दँ बुन्हि नं खनीसा, कार्ल मार्क्सया 200 दँ बुन्हि खुन्हु झीसं झी भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःया 100 दँ बुन्हि हनाच्वना। झीसं वय्कःया बुन्हि कार्ल मार्क्सया थें 200 दँ जक मखु, वइ सिबय् नं अप्वः अप्वः 300, 400, 500 दँ तक नं हनाच्वनेगु अवसर झीत चूलायेमा धइगु कामना यानाः जिं थःगु लसकुस थन क्वचाय्के। हाकनं छिकपिन्त लसकुस, सुभाय्।